अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। असां पढ़ूं पिया सूरत यासीन। यासीन वल क़ुरानिल हकीम इन्नका लमिनल मुरसलीन सिरातिम मुस्तक़ीम। हाणे असीं पहुता आहियूं 44 आयतुनि ते। ही पहिरियूं जेके 12 आयतूं आहिनि, घणियूं 12 आयतूं, उहे मके जे पहिरीं मुबीन ताईं, मके जे जेके काफ़िरनि वक़्तु जेके ईमान जन नांदो हो हुनजे मुतलिक़ उन्हनि सां जेको ॾे वठु आहे, अलाह सुब्हानहु व तआला पंहिंजे नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे चए थो, तूं नबी आहीं, तूं रसूल आहीं, ऐं कसम आहे हिन क़ुर जो, कसम आहे तुंहिंजो ऐं तुंहिंजी नबूअत जो, तुंहिंजी रिसालत जो, त तूं सचो आहीं, हिदायत जे रस्ते ते आहीं। ऐं पंहिंजो हीअ जेके आहिनि हिन जे जिन ते हक़ु थी चुको आहे, जिन ते इहे ईमान न आणींदा, अबू लहब जहिड़ा, अबू जहल जहिड़ा, वलीद बिन मुग़ीरा जहिड़ा, फलाणा फलाणा 70 माण्हू जेके बदर में मारबा, उन्हनि ते हक़ु थी चुको आहे। तंहिं करे तूं ॻणती न कर। ऐं असां इना नहनु हीअल मौत व नक्तुबु मा क़द्दमू आसारहुम, असीं मुअलनि खे असीं ॼाणींदासूं ऐं ॼाणींदा आहियूं, ऐं पंहिंजो जेको कनि था चङाई कम जो कमु सो असीं लिखूं था। आख़िरत में जेको हिसाबु किताबु थींदो उन में आसार जेको पोइ हिते छॾीनि था निशानियूं, उहे बि असीं लिखूं था। वकुल शयुनि अहसैनाहु फी इमाम मुबीन, ऐं सभई शयूं जेके आहिनि से असांजे किताब में, लोह महफ़ूज़ में, इमाम में पधरियूं लिखियूं पियूं आहिनि। ऐं उन खां पोइ 13 आयत खां वठी वरी पोइ जेके करिया आहे, पर अंताकिया आहे, को ॿियो आहे, जेको बि आहे, पोइ हिन ते इसरार न कजे त फलाणो ई आहे, बसि नता हूंदो मारिया नथो हूंदो जहिड़ो, बसि जेको बि आहे। पर उलमा चवनि था त अंताकिया आहे, हज़रत इब्न अब्बास रज़ी अलाह ताला अन्हुमा, अब्दुल्लाह बिन अब्बास ऐं ॿिया मुफ़सर चवनि था उहो आहे, पर असांजा वरी उलमा चवंदा उहो न आहे, उहो फलाणो आहे, फलाणो आहे। भला ठीकु आहे, असांखे उहो ॻणती हिन जी न आहे, पर अलाह ताला हिकिड़ो मिसाल ॾिनो अथव त अदरिब लहुम मसलन, को हिस्टोरिकल फैक्ट आहे जंहिंजो मिसाल ॾिनो आहे, उन करे पोइ हुन ते ज़िद हरूभरू न कजे, बसि इहो आहे, न त पोइ बसि ठहियो सॼी काइनात गड़बड़ थी वेंदी हली, ईअं न चइजे। पोइ जेके बि हुआ, पहिरीं ॿ आया, पोइ वरी टियों आयो, पोइ वरी ॿिन्ही खे कोन मञियाऊं, पोइ इहा ॻाल्हि सॼी हले थी। पोइ वरी तव्हांजो वजा मिन अक्सल मदीनत रजुलैन यसा, पोइ हीअ अचे थो। हाणे उनखे असांजे नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हबीब नजार चयो आहे, 19 आयत खां पोइ 20 जेका आहे, त पोइ वरी उनजो किसो थो थिए। पोइ तव्हांजो उनखे बि शहीद था कनि। पोइ उहो वरी चए थो त या लैत क़ौमी यालमून बिमा ग़फ़र ली रब्बी ग़फ़र ली वजअलनी मिनल मुकरमीन, उहो चवे थो। पोइ उन खां पोइ उन्हनि ते जेको अज़ाब थो अचे, इनकान इल्ला सयहतन वाहिदतन, सयहत हिकिड़ी हकल आहे, हिकिड़ी रड़ आहे, हिकिड़ी मतिलबु आवाज़ु आहे, जीअं टॉर्नेडो जो आवाज़ु थो थिए, या जीअं तूफ़ान थो थियनि, तूफ़ाननि जा आवाज़ थो थियनि, अहिड़े क़िस्म जो कुझु को आहे कि अलाह ताला मोकिली आफ़त उन्हनि ते, जो सभई क़ौम जेका असां, पोइ अलाह ताला फरमाए थो उन्हनि ते हसरत आहे, हाय अफ़सोस आहे, या हसरतन अल इबाद, जेके नथा वञनि ऐं जॾहिं नबी अचनि था उन्हनि ते इस्तिज़ा कनि था। पोइ उन खां पोइ निशानियूं अलाह सुब्हानो ताला ॿुधायूं त कीअं धरती मुअल, धरती यानी ठोठ धरती जेका पाणी थो पए, त पोइ उन में कीअं पंहिंजो आयतुल अर्दुल मैतत अहयैना, उनखे असां जियारियूं था, अख़रजना मिनहा हब्बन, उन में अनाज वग़ैरह थिए थो, पोइ खाइनि था वग़ैरह। पोइ सुभाणे जी अलाह पाक आहे वग़ैरह। पोइ जेके बि शयूं ठहनि थियूं, ऐं उन खां पोइ राति ऐं ॾींहं जो थियणु, ऐं पंहिंजो सिजनि चंडनि जी ॻाल्हि, इहे सभई ॻाल्हियूं थी वियूं। लशम हिक ॿिए खे नथा करे सघनि। पोइ वरी आख़िरि में आयतुल अन्ना हमलना ज़ुरियतम फिल फुल्किल मशहून, पोइ इहो बि हिकिड़ी निशानी, इहे सभई ॻाल्हियूं थी वियूं। पोइ ख़लक़ना लहुम मिन मिस्लिही मा यरकबून व इन नशअ नुग़रिक़हुम फला सरीख़ लहुम वला हुम युनक़ज़ून इल्ला रहमतम मिन्ना। इहा अलाह ताला जी रहमत आहे, जो असीं जहिड़ा आहियूं, मतिलबु त असांजी इहा दिलि जेका पई हले, काइनात पई हले, ॿेड़ियुनि में पिया हलनि, जहाज़नि में पिया हलनि, कारुनि में पिया हलनि, रहमत जेसिताईं आहे इला हीन, कंहिं ख़ासि वक़्तु ताईं,
तेसि ताईं उहो जहिड़ा आहिनि माण्हू न त पोइ हीअ एक्सीडेंट थो थिए, हवाई जहाज़ किरी था पवनि, ॿेड़ा ॿुॾी था वञनि, कारनि जा एक्सीडेंट थी वञनि, गॾा गाॾी तां माण्हू किरियो त मरी थो पए। ढॻे गाॾी तां असांजो वीचारो मार नवाबाद में किरी पियो, असांजे शागिर्दु पढ़ंदो असां सां गॾु, हुनजो पीउ अकबर नालो हुअसि छा, त उहो अलाह मतिलबु त माण्हू अलाए छा तां किरे त मरी थो पए। त इहो बि थी वियो। इला रहमतम मिन, असांजे तरह रहमत आहे जो ज़िंदा आहे जेसि ताईं, पोइ इलाही ख़ासि वक़्तु ताईं, पर जॾहिं वक़्तु मुक़ररु थियो पूरो त पोइ ख़तमु ॻाल्हि आहे, पोइ हलिणो आहे हुन जहान में। पोइ हू जहान जेको आहे सो भलो आहे, मतिलबु इहो कोन त बसि अलाए छा थींदो, जेको हिते थियो आहे सो हुते हुनखे भलो आहे कमु। हाणे हितां हीअ 44 आयतूं एसीं पढ़ियूंसीं, हाणे था अॻिते पढ़ूं 45 आयत खां वठी। अलाह सुब्हानहू तआला फरमाए थो, वइज़ा क़ील लहुम औज़ बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। हाणे था कयूंसि, अलाह ताला जी पनाह था घुरूं शैतान खां जो विच में वसवसो विझे असांखे, ऐं पंहिंजो बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम चवणु लाज़मी आहे, उन सां शुरू कजे ॻाल्हि। हाणे चए थो जॾहिं हाणे वरी ॻाल्हि पोटे थी मोटे, जेको 11-12 आयतूं जेको पहिरीं शुरू हुयूं, वरी उन्हनि ॾांहुं रुजू थी करे ॻाल्हि, त जॾहिं चयो वञे थो इन्हनि खे, यानी इहे जेके कुफ़ार आहिनि जेके नथा मञनि, इन्हनि खे जॾहिं चयो वञे थो वइज़ा क़ील लहुम इत्तक़ू मा बैन ऐदीकुम, जेको तव्हांजे अॻियां आहे, बैन ऐदी माना 2 हथ, हथनि जे अॻियां, हथ माना अॻियां, हथ बि अॻियां आहिनि, टंगूं उहे जेके जानवरनि जूं पोयां थियूं थियनि, असांजूं त टंगूं बि अॻियां आहिनि, हथ बि अॻियां आहिनि, त हथ अॻियां त जेके आहिनि माना अॻियां जेके तव्हांजे आहे, जेको अॼु मोकिलियो था, यानी आख़िरत मज़ जेको तव्हांजो थींदो ऐदीकुम, इहो आहे। वइज़ा क़ील लहुम इत्तक़ू, ॾिजो उन खां जेको तव्हां मोकिलियो था, तक़वा करियो, यानी परहेज़गारी इख़्तियार करियो, अहिड़ी शइ मोकिलियो जा कमु अचे तव्हांखे मौत वक़्तु, क़बर में, हशर जे वक़्तु, हिसाब किताब ते, लिका अलाह ताला जी लिका वक़्तु जेका शइ तव्हांखे कमु अचे उनजो तव्हां ॻणती करियो, सोचो उन ते त परहेज़गारी कयो। वइज़ा क़ील लहुम इत्तक़ू मा बैन ऐदीकुम व मा ख़ल्फकुम, पोयां छा था छॾियो, कहिड़ा मिट माइट छॾियो था, कहिड़ो औलाद छॾियो था, कहिड़ियूं माल मिल्कियतूं, बिल्डिंगूं, कारूं, हवाई जहाज़, बोटूं छॾियो था पोइते, उहे के हलाल जूं आहिनि, हराम जूं आहिनि, उहे तव्हांखे ॻिची में पवंदियूं, तव्हांजे औलाद खे विढ़ाईंदियूं, छा थींदो, इहो सॼी ॻाल्हि उनजी ॻणती करणी आहे तव्हांखे। वइज़ा क़ील लहुम इत्तक़ू मा बैन ऐदीकुम व मा ख़ल्फकुम लअल्लकुम तुरहमून, त जीअं तव्हां ते रहम कयो वञे, पैसिव स्ट्रक्चर मजहूल, तुरहमून ते जा पेश आहे, त उन में ख़बर पवंदी त पैसिव आहे, लअल्लकुम त जीअं तव्हां ते रहम थियो कयो वञे। साईं लिखियो आहे पंहिंजो त मन तव्हां रहम कया थियो, रहम कयल थियो, यानी रहम कयल थियो। वमा तअतीहिम मिन आयतिन, उन ते का आयत नथी अचे उन्हनि माण्हुनि ते, वमा तअतीहिम मिन आयतिन मिन आयाति रब्बिहिम, संदुनि रब जे तरफ़ां, संदुनि रब उहो ई आहे जेको असांजो रब आहे, पर हुननि जो रब आहे उहो तो जॾहिं का बि आयत मोकिले थो, यानी मुहदसिन, यानी वेहंदा आहे त नई का आयत अचे थी त उन ते टोकूं था कनि। वमा तअतीहिम मिन आयतिन मिन आयाति रब्बिहिम इल्ला कानू अनहा मुअरिदीन, पर उन खां हू एराज़ कनि था। एराज़ माना मुंहुं मोड़ीनि था, मुंहुं हिन पासे करणु, खाॿे पासे साॼे पासे, हा नथो ॿुधां तुंहिंजी ॻाल्हि, इन जो मतिलबु आहे एराज़ करण जो, एराज़ करणु मुंहुं पासे करे छॾणु। हिकिड़ो पूरो पासो जानिब, उहो बि मतिलबु त पासो करणु आहे, जो माण्हू या वरी सोढ़ो करे माण्हू मथां कपिड़ो विझी छॾे, नथो ॿुधां तुंहिंजी ॻाल्हि, या कननि में हथु पंहिंजो आङुरियूं विझी छॾे, चवंदा नथो ॿुधां तुंहिंजी ॻाल्हि। पोइ घणेई तरीक़ा आहिनि, उन सभिनी जो ज़िक्र अलाह ताला क़ुर शरीफ़ में कयो आहे, पर हिते जो एराज़ था कनि, मुअरिज़ीन आहिनि, मुंहुं मोड़ींदड़ आहिनि। वइज़ा क़ील लहुम अनफ़िक़ू मिम्मा रज़क़कुमुल्लाह, ऐं जॾहिं उन्हनि खे चयो वञे थो त ख़र्च करियो अलाह जे रस्ते में,
अनफ़िक़ू इनफ़ाक़ नफ़क़ जी माना आहे टुंग खीसे में टुंग हूंदो त पैसा पिया किरंदा खीसे मुंहिंजा जो हिकिड़ो करे त पोइ अनफ़ाक़ माना ख़र्चु करणु आहे उहो टुंग खीसे में कबो अलाह जे रस्ते में त उहो हुते लिखिबो जेकॾहिं टुंग हूंदो खीसे में बुछड़े कम जे लाइ त पोइ पैसा वेंदा आहे हराम में ऐं पोइ चवंदो असां केतिरा माल जेको आहे सो ख़र्चु कयोसीं ख़र्चु कयो पर त बेकार वियो उहो सूरत बलद में अलाह सुभाणे ताला इहा ॻाल्हि करे थो मिमा अनफ़िक़ू मिमा रज़क़कुमुल्लाह जेको तव्हांखे असां रिस्क ॾिनो आहे उन मज़ा तव्हां ख़र्चु कयो अलाह जे रस्ते में त उहे छा था चवनि काल लदीन कफ़रू त काफ़र चवनि था जेके कफ़र करण वारा आहिनि उहे चवनि था लिलज़ीन आमनू जेके ईमान वारा आहिनि यानी मिसकीन माण्हू आहिनि चवनि भाई ख़र्चु कयो हिननि खे मिसकीननि खे खारायो पीआरियो या पंहिंजो लटो कपिड़ो वठी ॾियो या हीउ करियो हू करियो त हू चवनि था अनुतिम मल्लो यशाउ लाहो अतामहू छा असीं उन्हनि खे खारायूं जिन खे जेके अलाह चाहे हा त पाण ई खाराए हा नथो उन्हनि खे अलाह खाराए त असीं छो खारायूं हाणे अहिड़े क़िस्म जा माण्हू आहिनि जिन खे न अलाह ॾिनो आहे त असीं छा लाइ ॾियूं असां को ठीकु कयूं आहे माण्हुनि जो असीं वेठा माण्हुनि खे ॾियूं हाणे इहो आहे हठीलनि माण्हू मुतकबरनि जो जिन खे को रहम कोन अलाह ताला विधो आहे अलाह ताला चए थो रिस्क त मूं ॾिनो आहे हिननि खे पर हू चवंदा तो वरी छा लाइ ॾिनो आहे असां पाण हथु कयो आहे फॿायो आहे रिश्वतूं वरितियूं आहिनि हीअ कयो आहे बदमाशी कई आहे खीसा कटिया तूं माण्हुनि जो मारे माण्हुनि खां मञायो वरितो तूं या फलाणे पंहिंजे इल्म सां इहे कारून जी त चयो मुंहिंजे पंहिंजे इल्म सां मूं हथु कयो आहे त पोइ चए थो अलाह जो हिन में कहिड़ो वास्तो आहे त पोइ हाणे अहिड़े क़िस्म जा माण्हू आहिनि धरती ते जेके चवंदा असीं पंहिंजे ॾेख जे लाइ वेख जे लाइ पंहिंजो ख़र्चु कंदासीं पर अलाह जो रस्तो वरी छा जो अलाह असांखे केॾो ॾिनो आहे पर अलाह चवंदो आहे अलाह रिस्क त मूं ॾिनो आहे तव्हांखे रज़क़कुमुल्लाह अलाह ताला तव्हांखे रिस्क ॾिनो आहे काल लज़ीन कफ़रू लिलज़ीन आमनू अनुतिम छा असीं उन्हनि खे खारायूं या उहे खाराया वञनि असांजे तरफ़ां मल्लो यशाउ लाहो अतामहू उन्हनि खे जिन खे जेके अलाह चाहे हा त पाण ई खाराए हा छो नथो अलाह खाराए उन्हनि खे उहे वीचारो आयो पंहिंजे अरबाब साहिबु जेको असांजे नवाबाद बि ॿुॾी वई हली लोहा जी चई त मूं उहो ॿोड़ियो त मां चयो अलाह ॿोड़ियो अथव पोइ माण्हू वीचारा कावड़िया जे अलाह त वाक़ई ॿोड़ियो आहे पर हाणे तूं हाकिम थी आयो मुल्क जो त कुझु को हिसाबु किताबु कर इन अंतुम इल्ला फी दलालिम मुबीन हाणे हू चवनि था मोमिननि खे त तव्हीं गुमराहीअ में आयो जो असांखे था चओ त हिननि मुश्किलनि खे खारायूं गुमराहीअ में केरु आहे पोइ अलाह ताला घणनि जॻहियुनि ते चए थो इहा ख़बर सिगो ई पवंदी त गुमराहीअ में केरु आहे गुमराही जे रस्ते ते इहे जेके हठीला मुतकबर जेके ख़र्चु नथा कनि अलाह जे रस्ते में इहे गुमराहीअ में आहिनि या इहे जेके मोमिन मिसकीन आहिनि उहे गुमराहीअ में आहिनि त इहा ख़बर पवंदी पर हू चवंदा तव्हीं आयो गुमराही में भई यक़ूलून मता हाज़िर उनखे चइजे थो भई हिसाबु किताबु थींदो हुते तव्हांखे हिन जो फ़ाइदो थींदो इहो कर्ज़ु हसना आहे अलाह ताला तव्हांजा लिखियो आहे हू चवंदा न न इहे सभई ठगी जूं ॻाल्हियूं आहिनि असां हिनखे मञूं कोन था कॾहिं थींदो भला पुछंदा वरी पोइ यक़ूलून मता हाज़िल वाइदो इहो जेको वाइदो कयो पिया असांखे उहो थींदो कॾहिं ठठोली जे तौरु इस्तेज़ा जे तौरु पंहिंजो पुछनि था असांखां यक़ूलून मता हाज़िल वाइदो इन कुंतुम सादिक़ीन जे सचा आहियो त असांखे ॿुधायो त कॾहिं थींदो असां त ॾिठो कोन्हे त को माण्हू वरी हिसाबु किताबु थियो आहे को हीउ थियो आहे हू थियो आहे पर उहो हुननि जी सोच आहे हुनजी वीचार आहे मा यंज़ून इल्ला अलाह सुभाणे ताला उन जो जवाबु ॾिए थो इहो त मा यंज़ून उहे इंतज़ारु नथा कनि कंहिं शइ जो मगर इल्ला सयहतन वाहिदतन हिकिड़े सिहत जो हिकिड़ो आवाज़ु ईंदो चिंगार थींदी हिकिड़ो यानी सिहत आहे मथे अॻे में पहिरीं सिहत जो ज़िक्र अची वियो हिकिड़ी सिहत थींदी हिकिड़ो आवाज़ु थींदो जेको फूकबो उहो थींदो या जेको बि हर हिकु इंडिविजुअल जो मौत जॾहिं आहे त उहो हिकिड़ो सिहत आहे या क़ौमुनि ते जेके इहे मुसीबतूं अचनि थियूं उहे बि सिहत आहिनि सिहतनि वाहिदतनि तख़ुज़ो हुम उहा उन्हनि खे वठंदी पकड़ कंदी गिरफ़्तार कंदी अख़ज़ माना पकड़नि वठु करणु अख़ज़ करणु सिंधी में चइबो आहे त मुआ मारिया वठु पवई माना अलाह ताला तोखे गिरफ़्तार करे अलाह तोखे को पंहिंजा अरेस्ट करे तुंहिंजे हिन कमनि खे रोके तोखे तख़ुज़ुहुम वहुम यख़िस्मून पोइ जेके ओचितो पंहिंजो
पाण में विढ़ंदा हूंदा या ख़िस्मून हिक ॿिए सां पिया विढ़ंदा हूंदा, मुजादिलो कंदा हूंदा या जंग कंदा हूंदा या मतिलबु त लफ़्ज़ी जंग हुजे की पंहिंजो हथियारनि जी जंग हुजे, हिक ॿिए सां पिया विढ़ंदा हूंदा त उन वक़्तु जेको खसामत ख़ुसूमत रखंदा, दुश्मनी रखंदा हूंदा हिक ॿिए सां, उन वक़्तु अलाह ताला उन्हनि खे वठु कंदो, ओचितो पकड़ कंदो, यानी हू ख़तमु थी वेंदा, बर्बादु थी वेंदा, तबाह थी वेंदा, आफ़त का ईंदी, अज़ाब को ईंदो अलाह ताला जो ओचितो हुननि ते। फला यस्ततीऊन तौसियतन, पोइ हुननि खे इस्तिताअत न थींदी, हुननि खे ताक़त न हूंदी, हुनखे कुदरत न हूंदी इन ॻाल्हि जी जो करे न सघंदा का ॻाल्हि। फला यस्ततीऊन तौसियतन, वसियत न करे सघंदा पोइ हिते त भई मुंहिंजे पुट खे हीअं चइजां, मुंहिंजे ज़ाल खे हीअं चइजां, मुंहिंजे माउ खे हीअं ॿुधाइजां, कंहिंखे इहो बि चई कोन सघंदा कंहिंखे तौसियतन। वला इला अहलिहिम यरजिऊन, ऐं न की पंहिंजे अहल ॾांहुं उन वक़्तु मोटी सघंदा, ओचितो जो ईंदी जे आफ़त जेका उन्हनि खे कड़को करे त न को पंहिंजे माइटनि ॾे मोटी वञी सघंदा, न को पंहिंजो को वसियत करे सघंदा त भई हीअं करियो हीअं करियो, मुंहिंजे माइटनि खे हीअं चइजो त हीअं कनि, मुंहिंजो लाश अहिड़े नमूने सां दफ़नाइनि, का ॻाल्हि करे कोन सघंदा हुन वक़्तु। वनुफ़िख़ फ़िस्सूर, हाणे नफ़क़नि जो आवाज़ु अचे जी ॻाल्हि अचे थी, वनुफ़िख़ फूकियो वेंदो, फूकियो वेंदो, उहो जेको सूर आहे, सूर आहे उहो जेको सिंह आहे, सिंह जेको ज़ुल्क़रनैन कर्न आहे, कर्न ई कर्न हो हींअर लॻो पियो आहे, इहो साॻियो कर्न आहे, उहो सूर आहे, उहो कर्न आहे। ज़ुल्क़रनैन जेको आहे सो बि इन मज़ा आहे, कर्न आहे। इसराफ़ील जेको वॼाईंदो, सूर फूकींदो जेको, उहो बि कर्न मज़ा आहे, इन जहिड़ो यहूदियुनि जो बनी इस्राईल वटि इहो आहे। असीं जेको अज़ान था ॾियूं ऐं क्रिस्तान जेके अंदरि गिंडियूं था वॼाइनि, ऐं मंदर में हिंदू जेके अंदरि गिंडी था वॼाइनि, टड़क खड़ूं खड़ूं करे पोइ अंदरि था दाख़िल थियनि, असीं वरी अज़ान था ॾियूं, अलाह अकबर था करियूं, त हिननि वटि ॼण इहो आहे, पोइ यहूदियुनि जो जेको कर्न आहे उहो वॼंदो, इसराफ़ील इस्लाम वटि इहो आहे। वनुफ़िख़ फ़िस्सूर फ़इज़ा हुम मिनल अजदास, पोइ पंहिंजे हुन मज़ा अजदास मज़ा पंहिंजे क़बरुनि मज़ा निकिरंदा। फ़इज़ा हुम, उन वक़्तु इज़ा हुम माना उन वक़्तु, इज़ा उन वक़्तु यानी फ़ौरन उन वक़्तु, फ़इज़ा हुम मिनल अजदास इला रब्बिहिम, पंहिंजे रब ॾांहुं यनसिलून, डोड़ंदा ईंदा। क़ालू या वैलना, चवंदा हे वैल हुजे असां ते, मुसीबत हुजे असां ते, मुसीबत आहे असां ते या मुसीबत हुजे असां ते। क़ालू या वैलना मम बाअसना, असांखे कंहिं उथारियो आहे, मिन मरक़दिना, असांजे हिन रहण वारी जाइ, रुक़ूद जी सिचुएशन, माना सुता पिया हुआसीं, कंहिं उथारियो आहे, अची जोगीअ जाग आयो हुउसि, सुतो हुउसि निंड में, तंहिंखां पोइ पियो हुउसि वग़ैरह वग़ैरह ॻाल्हि। कालू या वैलना मम बाअसना मिन मरक़दिना, असांजे रक़द वारी हालत, मरक़ूद यानी सुतल निंड वारी, सुता पियासीं बिस्तरे में हेठि क़बर जे, कंहिं असांखे उथारियो आहे। अलाह ताला जवाबु ॾिए थो, हाज़ा, या फ़रिश्ता जवाबु ॾींदा, या जेको बि जवाबु ॾिए हुनखे, हाज़ा मा वादर रहमान, इहो आहे उहो वाइदो जेको रहमान तव्हां सां कयो, अलाह सुब्हानहु व तआला तव्हां सां कयो हो, सो इहो अथव वाइदो उहो। हाज़ा मा वादर रहमान व सदक़ल मुरसलून, ऐं मुरसल जेके आया हुआ, उहे जेके पहिरीं ॿ आया, उहे जेके पोइ टियों आयो, पोइ चोथों जेको उन्हनि खे मुरसलनि जो जानिबदार जेको उहो आयो, चइनी खे तव्हां कोन मञियो, इहे अथव उहे, त मतिलबु त सदक़ल मुरसलून, उहे सचा हुआ ऐं तव्हां कूड़ा हो, नथे मञो। इनकान त इला सैहतन वाहिदतन, इहा हूंदी हिकिड़ी रड़, हिकिड़ी सिहत, जो सिहत टियों दफ़ो आयो आहे, वाहिदतन फ़इज़ा हुम जमीउल लदैना मुहदरून, पोइ सभई उन वक़्तु सभई गॾु थींदा, हाज़िर थींदा, जी हाज़िर मुहदरून, हाज़िर कयल थिया वेंदा, इहो बि पैसिव स्ट्रक्चर आहे, मुहदरून हाज़िर कया वेंदा, हाज़िर थियल हूंदा, मुहदरून। यस सर, यस सर।
फल्यौम ला तुज़लम नफ़्सुन शैअन, पोइ उन ॾींहुं केर बि कंहिं सां को ज़ुल्म कोन कंदो। फल्यौम ला कयो वेंदो ला तुज़लम नफ़्सुन, कंहिं बि नफ़्स सां शैअन ज़रो बि, शइ माना ज़रो बि ई माना में शैअन, वला तुज़ौन इला मा कुंतुम तामलून, ऐं उन्हनि खे का जज़ा कोन ॿी का मिलंदी सवाइ उन जो जेके उन्हनि अमल कया। पर अमलनि जी बि पोइ अलाह जे फज़ल सां थींदी, अलाह जी रहमत थींदी। सुठा अमल कंदा, सुठा अमल कंदा पोइ अलाह ताला हुनखे अवज़ सुठो ॾींदो। अलाह ताला जी रहमत तौफ़ीक़ न हूंदी, अलाह ताला जो फज़ल न हूंदो त माण्हू अमल बि सुठा कोन कंदो। इन करे ईमान जो हुअणु ऐं अमलनि जो करणु इहो बि सभु अलाह ताला जी तरफ़ां फज़ल ऐं रहमत आहे, जंहिंखे तौफ़ीक़ ॾिए, जंहिंखे तंहिं ते फज़ल करे, जंहिं ते पंहिंजी रहमत करे। इन करे ईअं न चइजे त आउं अमल थो करियां ऐं मूंखे ईमान आहे, तोखे ईमान तॾहिं आहे जॾहिं अलाह ताला ॾिनो आहे पंहिंजी तौफ़ीक़ सां, पंहिंजे फज़ल सां, पंहिंजी रहमत सां। वला तुज़ौन इला मा कुंतुम तमलून इन असाबल जन्नतिल यौम फी शुग़लिन फ़ाकिहून, बेशक अॼोके ॾींहुं इन असाबल जन्नतिल यौम, अॼोके ॾींहं ते जेके जन्नत वारा आहिनि, असाबल जन्नत, जन्नत में रहण वारा, फी शुग़लिन फ़ाकिहून, शुग़ल में मशहूरु, अल्लाह मुसल फ़ाकिहून, ख़ुशि आहिनि। फ़क़ जी माना ख़ुशि ऐं यानी मुरकंदड़, या छा चइजे त उहो ख़ुशीअ वारा। ऐं फ़ाक़े बि जेको मेवो आहे उहो बि टिड़े थो, पखिड़े थिए थो सुहिणो, तंहिं करे फ़ाक़े आहे, मेवो बि आहे इन करे जो टिड़े थो, ख़ुशि थो थिए। ऐं पंहिंजो असीं बि ख़ुशि था थियूं मेवे वांगुरु, जीअं मेवो थो उभिरे त फ़ाक़े रूट जेका ॿिन्ही जी या साॻी आहे, पाण खणी ॿियूं मानाऊं आहिनि, फ़ाक़िहून। ऐं अॻिते वरी ॿियो फ़ाक़िहतुन, उहो बि ईंदो लफ़्ज़ हुन जी मेवे जी माना में, हीअ जेको आहे सो ख़ुशी जे माना में। शुग़लनि, शुग़ली दखनी वीचारो इहो शुग़ली, असां वटि जेको मौलूद पढ़ंदा हुआ, अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यिदना मुहम्मद, मौलूद पढ़ंदा हुआ, हुनखे चइबो शुग़ल, शुग़ल था कयूं असीं। शुग़ल यानी अलाह रसूल अलाह जी तारीफ़ मदाह था कयूं ऐं पंहिंजो रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे शान में नअत था चऊं या मौलूद था चऊं, त उनखे बि शुग़ल चइबो। त शुग़ल में ख़ुशि हूंदा, यानी पंहिंजो अलाह ताला जी सुभान अल्लाह अल्हम्दुलिल्लाह अल्लाहु अकबर, सूरत यूनुस अलैहिस्सलाम में सुभान फलाणा फलाणा लफ़्ज़ चवंदा, सलामुन क़ौलुम मिर रब्बिर रहीम वग़ैरह, शुग़ल इहे इन में मशहूरु मशग़ूल हूंदा, शुग़ल मशग़ूल इन मां जा निकितो आहे। हुम व अज़वाजुहुम, उहे ऐं उन्हनि जा साथी या उन्हनि जूं ज़ालूं, अज़वाज जो माना उन्हनि जहिड़ा जेके उन जे ग्रुप जा उहे बि माना अचनि थियूं, जीअं सूरत वाक़िआ में आहे। लहुम हुम व अज़वाजुहुम, उहे ऐं उन्हनि जो उन्हनि जूं ज़ालूं या उन्हनि जो असाब, उन्हनि जा साथियारी, उन्हनि जे संगत वारा, उन्हनि जा दोस्त अहबाब। हुम व अज़वाजुहुम फी ज़िलालिन, उहे सभई ज़िलाल में, उहे पंहिंजो ज़िल में, उन पंहिंजे छांव में हूंदा। ज़िलालिन अला, पाछे में, पाछे साए में लिखियो आहे, पाछनि में छांव में चइबो आहे। ज़िलालिन अलल अराइक, ऐं पंहिंजो पलंगनि ते, मुत्तकिऊन, तकिया ॾियो वेठा हूंदा, टेक ॾियो वेठा हूंदा, तकिए ते तकियो आहे। अलल अराइक मुत्तकिऊन लहुम फ़ीहा फ़ाकिहतुन, उन्हनि जे लाइ हूंदो उते फ़ाकिहत, मेवा हूंदा, फ्रूट हूंदा। फ़ाकिहतुन इहो साॻियो फ़ाकिहून ऐं फ़ाकिहतुन, इहे फ्रूट साॻी वञा निकिरंदा ॿई लफ़्ज़। वलहुम मा यदऊन, ऐं उन्हनि जे लाइ उहो हूंदो जेकी घुरंदा, जंहिंजी दावा कंदा, जंहिंखे सॾींदा, यानी फलाणी शइ खपे मूंखे, फलाणी शइ जी सद थिए मूंखे, त आउं चवां फलाणी मूंखे खपे हींअर बसि, त वाह मिलंदी उन वक़्तु फ़ौरन। सलाम लहुम फ़ीहा फ़ाकिहतुन वलहुम मा यदऊन सलामुन क़ौलुम मिर रब्बिर रहीम, सलामुन क़ौलुम मिर रब्बिर रहीम। अलाह सुब्हानहु व तआला जे तरफ़ां उन्हनि खे सलामती जो ख़िताब थींदो, तव्हां ते सलामती हुजे, इहो कौल हूंदो अलाह ताला जो। सूरत वाक़िआ में कौल आहे सलामती जो, उहो पंहिंजे फ़रिश्तनि जे तरफ़ां या पाण में असाब सॻोरा, उहे पाण में हिक ॿिए खे चवंदा, उते जेके जन्नती हूंदा उहे पाण खे हिक ॿिए खे सलाम कंदा, सलाम सलाम। ऐं हिते सूरत यासीन में इहो जेको आहे सलामुन क़ौलुम मिर रब्बिर रहीम, रब्बिर रहीम वटां इहो कौल आहे, तंहिं करे हीअ पढ़िजे टे दफ़ा, कल सलामुन क़ौलुम मिर रब्बिर रहीम, सलामुन क़ौलुम मिर रब्बिर रहीम, सलामुन क़ौलुम मिर रब्बिर रहीम। हाणे इहो कौल मिर रब्बिर रहीम जेको रहमत वारो आहे, वरी मुजरिमनि खे छा चवंदो, उन्हनि खे चवंदो वमताज़ुल यौम अय्युहल मुजरिमून,
साॻियो ई अलाह सुभाणे ताला मुजरिमनि खे, जेके ज़ालिम आहिनि, जेके ठग आहिनि, बदमाश आहिनि, मुल्क खे ठगीनि पिया, फुरीनि पिया, कतलो गारत गरियूं, ज़नागरियूं, फलाणियूं जेके कनि पिया, उन्हनि खे चवंदो ममताज़ुल यौम, अलॻि थी बीहो, ममताज़ुल यौम अय्युहल मुजरिमून, ए मुजरिमो अलॻि थी वञो मुस्लमान मोमिननि खां, असाब जन्नत खां। अलम आहद इलैकुम या बनी आदम, छा तव्हांखे ए बनी आदम, हाणे बनी आदम हिते सूरत में आहे ऐं बनी आदम सूरत आराफ़ में बार बार बनी आदम जो ज़िक्र आहे, ॿियनि सूरतुनि में इंसान आहे या अयुहन नबी या अयुहल इंसान या फलाण फलाण, पर बनी आदम जो ज़िक्र हिते आहे। अलम आहद इलैकुम या बनी आदम, हे बनी आदम, तव्हांखे इहो मूं वाइदो कोन कयो छा, चयो कोन हो तव्हांखे, अलम आहद इलैकुम या बनी आदम अल्लाह तअबुदु शैतान, त शैतान जी पूॼा न कजो। शैतान जी पूॼा करण जी माना छा आहे, इहो कोन शैतान खे असीं सजदो वेठा करियूं त शैतान तोखे असां सजदो था करियूं, शैतान जे पुठियां हलिबो, शैतान जो ख़ुतवार ते, शैतान जे क़दमनि ते हलिबो, शैतान जे पेरनि जीअं तव्हां लंघियो, जीअं ते हुकुम करे थो हिते हलो, असीं हलूं था उतां ई, त पोइ उहो ॼण शैतान जे पूॼा था करियूं असीं। इन माना में अल्लाह तअबुदु शैतान, इबादत न करियो शैतान जी, इबादत माना ज़ाहिर पहिरीं असीं शैतान जी इबादत कोन था वेठा करियूं, पर शैतान जे हुकुमनि ते हलूं था। शैतान जेको असांखे चए थो हिन पासे हलियो, हुन पासे हलियो, असां उन पासो असांखे वणे थो त असां वरी उहे कमु करियूं था जेको शैतान थो चवे असांखे। इन माना में शैतान जी इबादत करण जी माना इहा आहे। अल्लाह तअबुदु शैतान, इहो अलाह ताला असांखे चयो पहिरीं आदम अलैहिस्सलाम खे, हवा खे, ॾाॾीअ खे, ऐं ॾाॾे खे, सभिनी खे, सभिनी नबियनि इहो असांखे ॻाल्हि ॿुधाई आहे, शैतान जे कमनि ते न हलो, शैतान जो ख़ुतवात ते न हलो, शैतान जे क़दमनि ते न हलो, पर असीं हलूं था छो जो वणे थो असांखे, मिठो लॻे थो शैतान जे कमु जेको आहे। इन्नहू लकुम अदुव्वुम मुबीन, इहो शैतान जेको आहे सो तव्हांजो पधरो दुश्मन आहे। ॾाॾे आदम खे चई छॾियईं, हज़रत हवा अलैहिस्सलाम खे, ॿिन्ही खे चई छॾियईं, हाणे सभिनी नबियनि बि इहा ॻाल्हि चई आहे। मुबीन जो हाणे इहो वधीक आयो आहे, 7 दफ़ा मुबीन आहे हिते, पोइ वरी के माण्हू पढ़ंदा आहिनि हिन खे 7 दफ़ा सूरत यासीन खे मुबीन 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 वठां। वनेबुदूनी, अलाह ताला तव्हांखे चयो कोन हो त मुंहिंजी इबादत करियो, मूंखे पूॼो, यानी मुंहिंजे हुकमनि ते हलो, मूं जेके तव्हांखे चयो आहे नबियनि खे, रसूलनि जे जे हुन सां तंहिं ते हलो। वनेबुदूनी हाज़ा सिरातुन मुस्तक़ीम, मुस्तक़ीम सिधो रस्तो इहो आहे जो मुंहिंजे तव्हां चए ते हलो, मुंहिंजी इबादत करियो। वलक़द अदल मिनकुम जिबिलन कसीरा, ऐं जेको शैतान आहे इन त घणनि जनरेशन्स खे जेको आहे, जेके गुज़री विया हुआ उन्हनि खे गुमराह कयो आहे। यानी तव्हां छा लाइ गुमराह था थियो, पर सभई जनरेशन्स में गुमराह माण्हू हूंदा। वलक़द अदल मिनकुम जिबिलन कसीरा, घणेई जनरेशन्स, घणेई जिबिल, घणेई उन्हनि खे असां कयो आहे पंहिंजो छा चइबो आहे, गुमराह कयो आहे शैतान। अफलम तकूनू ताक़िलून, तव्हांखे अकुलु कोन्हे को छा जो इहा ॻाल्हि नथी तव्हांखे सम्झ में अचे। हाज़ी जहन्नमुल लती कुंतुम तुअदून, हाणे इहो अथव उहो जहन्नम जंहिंजो तव्हां सां वाइदो कयो वियो आहे। ॾिसो पिया इहो अखियुनि सां, इहो अथव, हाणे इन में था किरो, इन में था उछलियूं तव्हांखे पकिड़े टंगुनि खां वठी, जेको सूरत पंहिंजे रहमान में आहे त टंगुनि खां वठनि खां वठी वठी उछलींदासीं तव्हांखे जहन्नम में, पोइ वरी भॼिजो भले हुतां खां हुते हुन पासे खां हुते हमीमनि खां जहन्नम ॾांहुं। हाज़ी जहन्नम लती कुंतुम तुअदून इस्लाह हल यौम, पोइ हिन में इस्लाह जी माना उछलजणु ऐं सड़णु ॿिन्ही जी माना, उछले सलाड़े उछलिबो ऐं पोइ पंहिंजो सड़जो उन मंझि, सलात बि इन वञा थो निकिरे, ऐं जेका निमाज़ आहे उहा बि तफ़्शिया आहे, ऐं पंहिंजो सलात जेका सॻोरी नबी पाक ते थी पढ़िजे उहो बि इन रूट मञा निकिरे थो, इस्लाह सड़ण मञा, त हीअ सड़ण जी ॻाल्हि आहे। इस्लाह अल यौम बिमा कुंतुम तकफ़ुरून, जेको कुफ़ुर तव्हां कयो हो इन जे एवज़ में हाणे तईं भले सड़ो। हिते अल यौम नख़्तिमु अला अफ़वाहिहिम व तुकल्लिमुना ऐदीहिम व तशहदु अर्जुलुहुम बिमा कानू यक्सबून, अॼु तव्हांजे ॿुथनि खे
ठपो हणी छॾींदासूं ऐं तुकल्लिमुना ऐदिहिम तव्हांजे हथनि खां ॻाल्हायो वेंदो ऐं तव्हांजे चङुनि खां ॻाल्हायो वेंदो त शादो अर्जुलहुम बिमा कानू यक्सबून त जेको तव्हां कमु कया हुआ। हाणे हिते असीं वक़फ़ो करियूं था इनशा अलाह आमीन। वलो निशा औलत मसना खां पोइ वरी पढ़ंदासूं 5 आयतूं हेसि ताईं पढ़ियूं अथऊं इनशा अलाह आमीन। वरी अॻिते पढ़ंदासूं अलाह मग़फ़िरना वरहमना वरज़ुक़ना वहफ़ज़ना वहदना इला सिरातिल मुस्तक़ीम सिरातिल लज़ीना अनअमत अलैहिम ग़ैरिल मग़दूबि अलैहिम वलद्दालीन आमीन। रब्बना तक़ब्बल मिन्ना इन्नका अंतस समीउल अलीम वतुब अलैना इन्नका अंतत तव्वाबुर रहीम। हस्बी अल्लाहु ला इलाहा इल्ला हुव अलैहि तवक्कलतु व रब्बुल आलमीन।